आज विजयदशमी के सभी भक्तगण के शुभकामना दे रहल बानी। और फेसबुक और यूट्यूब के सभी श्रोता बंधु के हार्दिक अभिनंदन कर रहल बानी। नवरात्र के पश्चात विजयदशमी के आज शुभ अवसर पर भक्त चेतना जागृति दुर्गा महारानी विजयदशमी संदेश प्रस्तुत करे जा रहल बानी। मुख्य गीत के मथेला बा माई के आँख खुलल। सप्तमी के आँख काहे खुलेला, छोटा सा भाव बा। सप्तमी काल रात्रि के पूजा होला। माँ काल रात्रि के जब रक्त बीज के संहार कैली माँ, देवगण के प्रति भी वहाँ क्रोध जाग गई। केहू पहचान में ना आवे लागल। वहाँ के दौड़े लगनी कटार लेके। तब शंकर भगवान एगो संकीर्ण मार्ग में लेट गईनी। जैसे ही माँ काली के पैर पड़ल शंकर भगवान के छाती पर, वहाँ के आँख खुल गई, ज्ञान हो गई। यही से सप्तमी के आँख खुलल जाला। सब भक्त लोग के दर्शन करेला माँ के। माँ काल रात्रि के वो सौम्य रूप के दर्शन जब माँ के आँख खुलल बा, सब लोग दर्शन करला, सारी दुनिया के कल्याण होला। माँ कह रहल बाड़ी कि हमार तो आँख खुल गई। भक्त के आँख कब खुली कि आइल दशहरा बीतल दुर्गा पूजा, आ कुछ लोग कैलस दुर्गा पूजा, आ कुछ लोग कैलस डीजे पूजा, आ हो हल्ला संगीत के पूजा, आ बिरले कहीं कहीं शांत चित्त पूजा। ई पूजा शांत चित्त के ह। नवरात्र अनुष्ठान बड़ा भक्तिपूर्ण होला। एमे शांत चित्त के आवश्यकता बा। फिर भी माई कह रहल बाड़ी कि हमार तो आँख खुल गई। कब आँख खुली भक्तगण के, छोटा सा भावा कि दुर्गा माई कहली खुल गईल अखिया हमार मोर भक्त हो। अरे कब खुली अखिया तोहार मोर भक्त हो। कब खुली अखिया तोहार मोर भक्त हो। कब खुली अखिया तोहार। डीजे बजावाला से होई ना उधार मोर भक्त हो। शांत चित्त पूजा मोक्ष के आधार मोर भक्त हो। शांत चित्त पूजा मोक्ष के आधार मोर भक्त हो। कब खुली अखिया तोहार मोर भक्त हो। कब खुली अखिया तोहार। देवगण अरजिया कइले रखनी मुन के लजिया मोर भक्त हो। देवगण अरजिया कइले रखनी मुन के लजिया मोर भक्त हो। असुरन के कईनी संहार मोर भक्त हो। असुरन के कईनी संहार मोर भक्त हो। अरे खुल गईल अखिया हमार मोर भक्त हो। कब खुली अखिया तोहार मोर भक्त हो। कब खुली अखिया तोहार। देखिए रक्त बीज के जब संहार कैले बारी माँ काली का रूप में सप्तम काल रात्रि, तब वहाँ के कटार लेके देवगन पर भी धावे लगनी। तब शंकर भगवान जाके एगो संकीर्ण मार्ग में जौना रास्ता से काली जी आवत रहली, वही जा सुत गईनी। वहाँ के जब शंकर जी के छाती पर माँ काली के लात पड़ल तो वहाँ के आँख खुल गई, ज्ञान हो गई कि अरे ये हम का करे रहल बानी। देवगन पर ही प्रहार करे जा रहल बानी। असुर
और देवगन के पहचान होखे लागल। अच्छा बुरा के ज्ञान हो गई, आँख खुलल मुहावरा कहल जाला कि आँख खुल जाए, यानी अच्छा बुरा के ज्ञान हो जाए, ओकरे के आँख खुलल जाला। कि रक्त बीज के मरनी मुदा गईल अखिया हमार, मोर भक्त हो महादेव जी खोलनी आँख हमार, मोर भक्त हो भोला शंकर खोलनी आँख हमार, मोर भक्त हो कब खुली आँखिया तोहार, मोर भक्त हो कब खुली आँखिया तोहार। देखिए आगे माँ कहल बड़ी कि 10 दिन 9 दिन दुर्गा जी कहला से ना होई कल्याण। कि सालों भर मुर्गा जी जे भक्तगण कर रहल बाड़े बहुत ही खराब बा। इसे ध्यान देवे के चाहिए, आँख खुले के चाहिए। अरे जीवही सत्याग सुधार आहार बिहार, मोर भक्त हो जीवही सत्याग सुधार आहार बिहार, मोर भक्त हो दया धर्म सीख उपकार, मोर भक्त हो दया धर्म सीख उपकार, जीवही सत्याग सुधार आहार बिहार, मोर भक्त हो दया धर्म सीख उपकार, मोर भक्त हो कब खुली आँखिया तोहार, मोर भक्त हो कब खुली आँखिया तोहार। कहल गइल बा कि पूजा पाठ सामर्थ्य हो परी आ धाम तीर्थ श्रद्धा हो परी। ये सब पूजा पाठ है, धाम तीर्थ श्रद्धा के ऊपर कहल गइल बा। लेकिन कहल गइल मातृ पितृ सेवा सर्वोपरि। कि धाम तीर्थ पूजा पाठ से अरे बढ़ के माता पिता मोर भक्त हो, धाम तीर्थ पूजा पाठ से अरे बढ़ के माता पिता मोर भक्त हो, माई बाप के कर सेवा सत्कार, मोर भक्त हो माई बाप के कर सेवा सत्कार, मोर भक्त हो कब खुली आँखिया तोहार। दुर्गा माई कहली खुल गइल आँखिया हमार, मोर भक्त हो अरे कब खुली आँखिया तोहार, मोर भक्त हो अरे कब खुली आँखिया तोहार, मोर भक्त हो। तो कहले नागेंद्र भक्ति गर्भ में कबूलल, मोर भक्त हो माई के गर्भ में रहल कि भक्ति करे कबूलले बारो। कि कहले नागेंद्र भक्ति गर्भ में कबूलल, मोर भक्त हो अरे मानुष तन न पइब बार बार, मोर भक्त हो मानुष तन न पइब बार बार, मोर भक्त हो अरे कब खुली आँखिया तोहार, मोर भक्त हो कब खुली आँखिया तोहार। दुर्गा माई कहली खुल गइल आँखिया हमार, मोर भक्त हो अरे कब खुली आँखिया तोहार, मोर भक्त हो दया धर्म सीख उपकार, मोर भक्त हो लोभ मोह त्याग अहंकार, मोर भक्त हो कब खोली आँखिया तोहार, मोर भक्त हो दया धर्म सीख उपकार, दया धर्म सीख उपकार।